इन्दिरेन्दिराभाक्षि क्षीरसागरकन्यके भार्गवी त्वं स्वतन्त्रेच्छा वसीकृतजगत्पतिः मङ्गलां मङ्गलानां त्वं देवतानां च देवता त्वमुत्तमोत्तमानां च त्वं श्रेयः परमामृता धनधान्याभिवृद्धिश्च सार्वभौमसुखोच्छ्रया आन्दोलिकादिसौभाग्या मत्ते भाति महोदया पुत्रपौत्राभिवृद्धिश्च विद्या भोगबलाधिका आयुरारोग्यसम्पत्तिरष्टैश्वर्यं त्वमेव हि परमेश विभूतिश्च सूक्ष्मात् सूक्ष्मतरा गतिः सदयापाङ्गसन्दत्तब्रह्मेन्द्रादिपदस्थितिः अव्याहतमहाभाग्या त्वमेवाक्षोभ्यविक्रमा समन्वया च वेदानामविरोधा त्वमेव हि निःश्रेयसपदप्राप्तिसाधनाफलरूपिणी श्रीमन्त्रराजराज्ञी च श्रीविद्याक्षेमकारिणी श्रीं बीजजपसन्तुष्टा ऐं ह्रीं श्रीं बीजपालिका प्रपत्तिमार्गसुलभा विष्णुप्रथमकिङ्करी क्लीङ्कारार्थसवित्री च सौमङ्गल्याधिदेवता श्रीषोडशाक्षरी विद्या श्रीयन्त्रपुरवासिनी सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवि नारायणि नमोऽस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवि नारायणि नमोऽस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवि नारायणि नमोऽस्तुते।